जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर बढ़थन मोर व्लॉग वीडियो में। अभी तो मैं नहा के हो चुके हूँ रेडी, और सुबह भी हमन कुछ कुछ काम करे हवन, तो ओला छोटे छोटे क्लिप बना के आप मन के सामने दिखात हूँ कि हमन का का करे हन आज सुबह सुबह। तो चलो फिर बढ़थन आगे। तो संगवारी हो, देखो माँ सुबह सुबह का करत हवय, सब बर्तन मन ला इकट्ठा करके जमा के रखत हवय। ये सब सामान संगवारी हो मोर टीकावन के हरे, जब मैं शादी होके यहाँ आए रहे हूँ तब के हरे। तो ओला कुछ कुछ सामान का का हवय, इसे करके हमन ला देखना रहिस हे थोड़ा, तो हमन हा निकाले रहेन एमन ला। और थोड़ा साफ सफाई भी करना रहिस हे, काबर कि संगवारी हो बहुत दिन से रखाए रहिथे त धूल मिट्टी लग जथे, तो थोड़ा निकालबो त साफ सफाई भी हो जही। ऐसे करके हमन हा एमन ला निकाले रहे हवन। तो देखो माँ हा देखत हेवय का का हेवय का नहीं हे, ऐसे करके। तो फिर चलो एला साफ सफाई करके पहली रख लेथन। अउ वैसे भी संगवारी हो, अभी तो शादी सीजन चालू हो गए है ना, तो काकरो रिलेशन के यहाँ शादी वगैरह होथे, तो ये सब चीज़ दे लेके काम आ ही जथे है ना, तो एमन ला सब ला संभाल के रखे ल पड़थे। तो हमन भी एमन ला इसी एक ठो बोरी में भर के रख दे हवन इकट्ठा करके, ताकि गंदा मत होवय। ऐसे में खुल्ला रखबे तो ओमा जंग वंग लगे के भी चांस रहिथे। दे बाल्टी ला, दे ना बाल्टी ला रे। छोड़ बाल्टी, छोड़, छोड़ ना बेटा, कटा जाथे हाथ ह, छोड़। हट तो। आ दूसरा बाल्टी दूँ तोला। तो अभी शाम को 5:30 हो चुके हैं, तो हमन बनाबो अभी मैगी बनाने वाले हैं। अचानक से मैगी काबर? अब वैसे भी तो शाम को बनथे संगवारी हो, लेकिन आज दीदी कॉल करे रहिस हे, हमन यहीं आथन ऐसे करके, तो कुछ बना के रखबे करके, तो फरमाइश हे मैगी बनाए के, तो मैगी बनाथन। तो चलो फिर बना बना के मिलथों मैं आप मन से। तो संगवारी हो, देखो मोर मैगी बने के चालू हो चुके हे। अब ओमन भी आने वाला है दीदी मन हा, काबर कि वो कॉल करे रहिस हे, तो शायद रास्ता में रहिस हेवय। ओमन कुछ काम से आए रहिस हे ए साइड, तो बोलिस हे कि कुछ बना के रख नाश्ता वगैरह, तो ओकरे मन के फरमाइश से बनत हेवय मैगी हा। तो फिर मैं फटाफट जल्दी से बनात रहेंव, बनात ही रहेंव कि ओमन हा पहुँच भी गे। तो संगवारी हो, देखो दीदी मन के नाश्ता हो चुके हेवय। ओहा फिर अपन घर के लिए जल्दी से निकल गे, काबर कि काफ़ी शाम भी हो गे रहिस हेवय और ओला अपन दुकान ला भी खोलना रहिस हेवय, काबर कि ओकर एक किराना शॉप हेवय, तो कुछ काम से आए रहिस हेवय साइड सामान वगैरह ले बर। तो फिर ओकर नाश्ता पानी हो गे, तो फिर ओमन हा घर जाए बर। तो संगवारी हो, देखो एती बाड़ी साइड माँ हा भाजी तोड़े बर आहे, देखो, और वो अभी भाजी तोड़ने वाली है। का भाजी? अमारी भाजी। देखो तोड़त हेवय भाजी, बहुत बड़े बड़े हो गे हे भाजी हा। तो आज हमर यहाँ अमारी भाजी बनने वाला है संगवारी हो। अमारी भाजी के सब्जी तो बहुत ही अच्छा लगथे, काबर कि गर्मी के दिन में कोई भी भाजी, मतलब भाजी सब्जी ही ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। जो मसाला वाला सब्जी रहिथे वो तो मिठावय नहीं आजकल के दिन में। तो देखो माँ तोड़ के लेगे। संगवारी हो, हमन बैठे हन अभी बाड़ी साइड, है ना रिसा? बाड़ी साइड बैठे ना शाम को। ऋषभ सुन ना, मम्मी हा ना अपन शादी के वीडियो में कैसे करथे? ऐसे। अउ कैसे करथे? ऐसे। ऐसी करथे मम्मी हा? हाँ। ते देखे है? देखे हैं। अउ पापा कैसे करथे? पापा ऐसे। कैसे करथे पापा हा? ऐसे। ऐसने करथे? हाँ। तो संगवारी हो, देखो अब शाम हो चुके हे, तो मैं दिया बत्ती लगा के खाना बनाए के स्टार्ट कर चुके हूँ। देखो तो मोर सब्जी अभी बनत हे, का सब्जी बनत हे ओमन ला तो आप मन ला पता ही हे। तो देखो मैं दिखा देथों फिर भी एक बार आप मन ला। ये देखो, ये हरे अमारी भाजी। तो एला बस अब छौंका लगाना बाकी हे, मतलब बघारना बाकी हे, इसे बोलथे है ना छत्तीसगढ़ी भाषा में। तो देखो भाजी अब फाइनली तैयार हो चुकी। आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन। तो आप मन कमेंट्स करके बताहू कि आज के वीडियो कैसे लगिस हेवय। आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।